देव बरे पण दिना जातो गोराब्यांतांनी कुय वाईट विघ्ना ये आमच्या गोराब्यान कितें आमकां दिसो हांगा तुय देवाक सोदूंक वचो नाका कोणूय सांगत देव मंदिरांत आसता ताचेर बावार तुमी दवरी नाका बायबल 1 कोरिंथकार 3:17 सांगता देवाचे मंदिर आमची कूड वर्तता आमच्या काळजांनी देव दिकार कोत्ता मनशांनी बांदलोल्या मंदिरान देव नाचता वडिलांनी सांगल्यार ना तुमी मानची कोरोना सारख्या दुयेंसाक फुडें करूं जेजूक चिटकोन आमी सदां रावची चड वेळ मोबायल सिरियलाक दिवचे न्हय मागण्यांनी दीस सदां सगळीं आमी सारची शिकवण घेवंक फाटी रावो नाका
ताक तुमचेशी दाटा एकू शेडी बालोली जेजूक नाका